डेंगू के प्रकोप, लक्षण, निदान, इलाज आ सावधानी। हाल के समय में डेंगू के मामला रिकॉर्ड बना रहल बा। एही से ही हमनी सभे खातिर वाकई में चिंता के विषय बन गईल बा। डेंगू का होला? डेंगू एगो वायरल संक्रमण ह जवन मच्छर से मनुष्य में फैल जाला, जवना से गंभीर रूप में मौत हो सकेला। डेंगू वायरस DNV के संक्रमण हल्का बुखार से शुरू होला आ अउरी कई गो परिणाम भी होला। डेंगू के परिणाम आम लक्षण सिर में गंभीर दर्द, तेज बुखार, आम तौर पर 104 डिग्री फ़ारेनहाइट के आसपास, मांसपेशी आ जोड़ में दर्द, उल्टी, त्वचा पर दाना भा चोट, आँख के पीछे दर्द। गंभीर लक्षण अक्सर बुखार खत्म होखला के बाद आवेला। पेट में बहुत दर्द, तेजी से सांस, मसूड़ा, नाक भा आँख से खून बहल, थकान आ कमजोरी, लगातार उल्टी भा मल में खून, बहुत प्यास लागल। दूसरा बेर संक्रमित व्यक्ति के गंभीर डेंगू के खतरा ज्यादा होखेला। डेंगू के निदान आ इलाज कैसे कईल जाला? खून के जांच से डेंगू वायरस के पता लगावल जा सकेला। एक बेर रिपोर्ट पॉजिटिव डेंगू के पता चलला के बाद इलाज अवूरी देखभाल दोनों के जरूरत होखेला। हालांकि डेंगू के कवनो खास इलाज नहीं खे, लेकिन एकरा में सिर्फ लक्षण के इलाज पर ध्यान दिहल जाता। दर्द के नियंत्रित करे खातिर अक्सर पैरासिटामोल के इस्तेमाल कईल जाला। इबुप्रोफेन अवूरी एस्पिरिन जैसन नॉन स्टेरॉयडल एंटी इंफ्लेमेटरी दवाई से परहेज कईल जाला, काहे कि एकरा से खून बहे के खतरा बढ़ जाला। हालांकि कुछ गंभीर मामला में अस्पताल में भर्ती होखे के भी जरूरत होखेला। डेंगू से बचाव खातिर कवन कदम उठावे के चाही? एह बीमारी के कवनो टीका नइखे, ऐसे एहतियात राखल हमनी के प्रमुख जिम्मेदारी बा। डेंगू फैलावे वाला मच्छर दिन के समय सक्रिय रहेला। रवा के ई जरूरी बा अईसन कपड़ा पहिनी जवन की राउर शरीर के ज्यादा से ज्यादा ढक देवे। दिन में सुते के समय मच्छरदानी के प्रयोग करें। मच्छर भगावे वाला दवाई के इस्तेमाल करें। कॉइल्स वापोरिजर्स के इस्तेमाल करें। हर समय विंडो स्क्रीन के इस्तेमाल करें। यह भी स्टोर पानी के बर्तन के हर हफ्ता खाली करी आ साफ करी। कचरा के सही तरीका से निपटान करी। आसपास में कवनो पोखरा भा पानी स्टोर ना होखे दी, काहे कि मच्छर स्टोर पानी में अंडा देला। बाहरी पानी के स्टोर बर्तन में उचित कीटनाशक लगाई अगर कवनो बा। सुरक्षित रही आ स्वस्थ रही।